नमस्ते। अज्ज फोटो मेरे पिच्छे फिर उ'ऐ, रॉबिन हुड ऑफ जम्मू, मियां डीडो। मते सारे लोकें कमेंट कीते न कि उ'नें अपनी आत्म सम्मान, अपने हक दी लड़ाई लड़ी, विद्रोह कीता, लोकें कन्नै जोड़ेआ, जमींदारी प्रथा ते कारोबारी जेह्ड़ा सिस्टम हा, उं'दे खलाफ उ'नें आवाज चुक्की। उसलै महाराजा रणजीत सिंह दा राज, ओह्दे बाद च महाराजा गुलाब सिंह गी आदेश दित्ता गेआ कि इस विद्रोह गी खत्म करो। फिर ओह्दे च मतियां सारियां लम्मियां क्हानियां और बारां बी बड़ियां जेह्ड़ियां मियां डीडो पर बनी दियां। लेकिन जम्मू कश्मीरा बिच मती सारी आबादी उस टाइम पर मियां डीडो दे साथ आई गेई। आखने दा मतलब कि ओह्दे हक च खड़ोई गेई ही। ते कोई ना कोई ते वजह ते होग गै ना, ताइयें उस घड़े राज गी ललकारेआ। अपना प्यो जेह्ड़ा हजारा सिंह, जगती दे बिच जिसलै उसी घेरियै मारी ओड़ेआ, ओह्दा अपने टब्बरा गी माता वैष्णो देवी छड्डियै बापस आनियै ओह्दा कत्ल करियै प्हाड़ी पर बेहियै ते हुक्का पीता। दलेरी ही ना। ताइयें ते डुग्गर दे जेह्ड़े शहीद न, जेह्दे च मते सारे नांऽ आंदे न, बाबा मही मल ऐ, दादा रणपत देव ऐ, ओह् बाबा जित्त मल ऐ, जि'नें अपने हक न्याय आस्तै, अपने आत्म सम्मान, मान सम्मान दी लड़ाई आस्तै प्राण दित्ते, उं'दे च इं'दा नांऽ शामिल होए दा, इ'यां थोड़ी होए दा। कमेंट्स मते सारे आए दे न, बिच दूए कमेंट बी हैन। अपनी अपनी राय ऐ, अपना अपना तर्क ऐ, कुसै कन्नै कोई विरोध निं ऐ। अस कुसै निं आखी सकदे तुस केह् लिखा दे, जो तुं'दा अपना मन ऐ तुसें लिखेआ। और मते सारे लोकें लिखेआ कि एह् साढ़े डुग्गर प्रदेश दा योद्धा हा, साढ़ा देव हा। मते सारे लोक अपनी बरादरी दे, जम्बाल बरादरी आह्ले इ'नेंगी बड़े आदर, मान सम्मान कन्नै इं'दा ध्याड़ा बी मनांदे न। अपनी अपनी राय ऐ, अपना अपना तर्क ऐ, अपनी अपनी सोच ऐ। डेमोक्रेसी ऐ, कुसै पर ते लागू निं ऐ। जो मर्जी तुसें अपनी मर्जी करो, लेकिन हां, डुग्गर प्रदेश दे अगर अनमोल हीरें दी गल्ल करनी होए ते इं'दा बी नांऽ ओह्दे च शामिल ऐ। ते साथियो, चलने आं अग्गें। अज्ज बी असें उ'ऐ फोटो पिच्छें रक्खे दा ते गल्ल करगे अज्ज अस हून अग्गें साढ़ा जेह्ड़ा अपना गीत, गजल, ओह् प्रोग्राम ऐ, ओह् दस्सने आं। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। रामपाल डोगरा होर न, उं'दा इक गीत ऐ, उं'दी कताब ऐ गीत सुहाने, ओह्दे च इक गीत ऐ, आ साढ़े जम्मुआ दी शान दिक्खी लै। आपूं गाइयै भेजे दा उ'नें, इसलै चेन्नई च न, लेकिन अपनी धरती कन्नै प्यार ऐ, अपने डुग्गर प्रदेश कन्नै मोह् ऐ, ते उत्थूं दा ओह् सानूं रिकार्ड करियै भेजा दे न और लगातार साढ़े प्रोग्राम गी दिखदे न, उसी प्रचार बी करदे न अग्गें, मती सारी जगह पर शेयर बी करदे न, ताकि अपनी डोगरी भाशा दा प्रोग्राम जेह्ड़ा ओह् चेन्नई च बी लोक दिक्खी सकन, जेह्ड़े उत्थै जम्मू प्रदेश दे लोक रौंह्दे न। आ साढ़े जम्मुए दी शान दिक्खी लै, आ साढ़े जम्मुए दी शान दिक्खी लै, एह्दी मिट्टी च बसदी जान दिक्खी लै, इस धरतै गी मुचदा शमान दिक्खी लै। खिड़ी खिड़ी डोगरे न लोक हसदे, प्हाड़ें दी टीसियें पर लोक बसदे, प्हाड़ें दी टीसियें पर लोक बसदे। आ साढ़े जम्मुए दी शान दिक्खी लै। कटड़े दे प्हाड़ मां वैष्णो दा डेरा, कटड़े दे प्हाड़े मां वैष्णो दा डेरा, दर्शन करने गी चित्त करै मेरा, दर्शन करने गी चित्त करै मेरा। उच्चे प्हाड़ पद्धरे मदान दिक्खी लै, इस मिट्टी च बसदी तू जान दिक्खी लै। आ साढ़े जम्मुए दी शान दिक्खी लै। बहुत बहुत शुक्रिया जी। ओह्दे बाद साथियो, इक नमां प्रयास में तुसें कल दस्सेआ हा। राकेश मायूस जेह्ड़े न, बड़ा अच्छा लिखदे न डोगरी च, थिएटर दे बहुत जबरदस्त आर्टिस्ट न। जि'यां में तुसें पैह्लें उं'दी इक कविता सनाई, उ'नें आखेआ कि जेह्ड़े डोगरी नेईं पढ़ी सकदे, ओह् सुनी लैन। उ'नें इक ऐसे स्हाब दी रिकार्डिंग करियै मार्केट च भेजियां अपनियां गीत, गजलां, रचनां। इक प्रयास उ'नें नमां कीता विजुअलाइज करने दा। इक कविता उं'दी लोको, लोकें पर कविता बनी दी कि उं'दी केह् मंशा, केह् सोचदे न इक इंसान दे बारे च। और ओह्दे च उ'नें मेन करैक्टर आपूं कीते दा, कुछ लोक जेह्ड़े न उं'दा थोह्ड़ा जेहा बी बिच हिस्सा लेदा। और बड़ी जबरदस्त वर्डिंग ऐ और बहुत जबरदस्त विजुअलाइज कीते दा ऐ। एह् दिक्खो तुस, राकेश मायूस हुंदी लोको। लोक। सभनें शा बक्ख में, बक्खरी मेरी रीत ऐ। छामें लगदी धुप्प मी, धुप्पे लगदा सीत ऐ। सभनें शा बक्ख में, बक्खरी मेरी रीत ऐ। छामें लगदी धुप्प मी, धुप्पे लगदा सीत ऐ। भेत मना दे नेईं खोलदे न लोक, भेत मना दे नेईं खोलदे न लोक। मिट्ठे मिट्ठे बोल बोलदे न लोक, पर कु'न बंडदा कुसै दी पीड़ ऐ। सभनें शा बक्ख में, बक्खरी मेरी रीत ऐ। छामें लगदी धुप्प मी, धुप्पे लगदा सीत ऐ। हिरख झूठा जतांदे न लोक, अपने नेड़े बी बठांदे न लोक। हिरख झूठा जतांदे न लोक, अपने नेड़े बी बठांदे न लोक। गल्लें दा गुड़ खलांदे न लोक, पर कु'न जानै कि उं'दी नीत ऐ। सभनें शा बक्ख में, बक्खरी मेरी रीत ऐ। छामें लगदी धुप्प मी, धुप्पै लगदी सीत ऐ। पैह्लें सुनदे फ्ही सजांदे न लोक, इक कन्नै चार चार लांदे न लोक। खाद्धियां न ठोकरां तां अकल आई ऐ, मायूस ने लेई ऐ हून दूरी बनाई ऐ। इ'यै मेरी हार समझो, इ'यै मेरी जीत ऐ। सभनें शा बक्ख में, बक्खरी मेरी रीत ऐ। छामें लगदी धुप्प मी, धुप्पे लगदा सीत ऐ। जय डोगरी, जय डुग्गर। ओह्दे बाद च दीपिका ठाकुर होर साढ़ियां नमीं लखारी न, राकेश होर बी नमें लखारियें च गै आंदे न। दीपिका ठाकुर होरें कविता भेजी दी ऐ मातृभाशा डोगरी पर। एह् सुनो तुस, बड़ा अच्छा लिखे दा इ'नें। मिट्ठड़ी ऐ डोगरी साढ़ी आन बान ऐ, मातरी ऐ भाशा साढ़ी, साढ़े नैन प्राण ऐ। मिट्ठड़ी ऐ डोगरी साढ़ी आन बान ऐ, मातरी ऐ भाशा साढ़ी, साढ़े नैन प्राण ऐ। बचपुने शा बोलने माऊ कोला सिक्खी ऐ, बचपुने शा बोलने माऊ कोला सिक्खी ऐ, निक्के बड्डे सभनें गी बोलदे दिक्खी ऐ। हासे खुशियां हर कुसै दे जीवनै च भरदी, हासे खुशियां हर कुसै दे जीवनै च भरदी, डुग्गर ते डोगरें दी डाह्डी ऐ एह् धरती। हासे खुशियां हर कुसै दे जीवनै च भरदी, डुग्गर ते डोगरें दी डाह्डी ऐ एह् धरती। शानै कन्नै बोलने डोगरें दी शान ऐ, शानै कन्नै बोलने डोगरें दी शान ऐ। मातरी ऐ भाशा साढ़ी, साढ़े नैन प्राण ऐ। मिट्ठड़ी ऐ डोगरी, साढ़ी आन बान ऐ। मातरी ऐ भाशा साढ़ी, साढ़े नैन प्राण ऐ। उच्चे भागे डुग्गरै च साढ़ा होआ जरम ऐ। उच्चे भागे डुग्गरै च साढ़ा होआ जरम ऐ। बोलने च डोगरी फ्ही कैह्दी मड़ो शर्म ऐ। उच्चे भागे डुग्गरै च साढ़ा होआ जरम ऐ। बोलने च डोगरी फ्ही कैह्दी मड़ो शर्म ऐ। रंगेजी हिंदी दी निं न्हाड़े कन्नै कोई तुलना। रंगेजी हिंदी दी निं कोई न्हाड़े कन्नै तुलना। भुल्लियै बी कदें इसी नेईं ओ असें भुल्लना। गिल्लुएं नै चाएं चाएं घरें च बोलनी। गिल्लुएं नै चाएं चाएं घरें च बोलनी। उं'दे गित्तै केह् ऐ एह् गल्ल सारी खोह्लनी। दीपिका बी गांदे रौह्ना न्हाड़ा गुणगान ऐ। दीपिका बी गांदे रौह्ना न्हाड़ा गुणगान ऐ। मातरी ऐ भाशा साढ़ी, साढ़े नैन प्राण ऐ। मिट्ठड़ी ऐ डोगरी, साढ़ी आन बान ऐ। मातरी ऐ भाशा साढ़ी, साढ़े नैन प्राण ऐ। जय डुग्गर, जय मां डोगरी। और जि'यां जि'यां में तुसें पैह्लें दस्सेआ ना कि जेह्ड़े साढ़े पराने साहित्यकार जेह्ड़े, जिं'दा आशीर्वाद चाहिदा होंदा, जेह्ड़े बड्डे लोक न, ओह् जिसलै नमें लखारियें दा हौसला बधांदे न जां उं'दी तारीफ करदे न जां उ'नेंगी गाइड करदे न, ते निखार आंदा अपने आप। और एह् अच्छा लगदा जिसलै सारे कोई नमें लखारियें दी तारीफ करै, उ'नेंगी गाइड करै कि नेईं, तुसेंगी होर कुछ करने दी जरूरत ऐ जां छंद ठीक नेईं ऐ। मते सारे कवि लिखदे ना, ते ओह् बी गुस्सा निं करदे, उ'नेंगी बी लगदा ऐ कि सानूं कोई गाइड करा दा। और असें मंच बी इस्सै करियै बनाया कि अपनी भाशा दा प्रचार करना ऐ, जेह्ड़े नमें लखारी न उ'नेंगी बी मौका लब्भे। लेकिन अगर ओह् कुतै थोह्ड़े गलत न, ते अगर बड्डे उ'नेंगी ठीक करदे न, तो बी अच्छी गल्ल ऐ। जि'यां में अपनी गल्ल सनाना, कल मेरे कोला इक शब्द गलत बलोई गेआ, बोलना हा मांझे, बोली ओड़ेआ मंझे। ते मते सारे लोकें दियां कालां आइयां कि भाई साहब, एह् गलत हा, तुसें इ'यां बोले दा। असें उं'दे कन्नै कबूल कीता कि अज्ज आह्ले प्रोग्राम च अस एह् चीज जरूर सनागे कि ओह् मंझे नहीं, मांझे हा। लाहौर ते मांझा जेह्ड़ी बाह्र ऐ इक न्हाड़े आस्तै मियां डीडो हुंदी, ओह्दे बारे च ही। ते अच्छी गल्ल ऐ, सो गाइड करन सानूं बड्डे ते बड़ा मजा आंदा जिसलै ओह् कोई चीज आखन कि इ'यां नेईं ते इ'यां करो, एह् अच्छा लग्गग। सो एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ, एह् होना बी चाहिदा। इसी आखदे हैल्दी क्रिटिसिज्म। और बड़ा मजा आंदा जिसलै कोई तुसें इस चीज गाइड करै ना, ते इ'यां लगदा कि चलो अज्ज सिक्खने गी कुछ होर लब्भेआ। ते कन्नै गै तुसें प्रोग्राम च अग्गें कुछ होर सनां में। पैह्लें इक कविता होर सनानी ऐ जे बालक राम हुंदी, लेकिन ओह्दे कोला पैह्लें सनाना कि कल नशे दे खिलाफ जेह्ड़ी मुहिम चला दी ऐ, ओह्दे च टीम जम्मू दी बक्खी दा जोरावर सिंह होरें इक बाइक रैली दा आयोजन कीते दा ऐ कि तुसें तोफ आह्ली पुली पर पुज्जना, उत्थै इक रिजार्ट ऐ ओह्दे बाह्र। लेकिन सिर्फ मोटरसाइकिल, स्कूटर, स्कूटी, गड्डी नेईं, क्योंकि ओह्दे कन्नै जाम दी स्थिति बनी जंदी ऐ। एह् मौका ऐ हर परिवार गी हून बाह्र निकलने दा। अगर जम्मू कश्मीर पुलिस ने बेड़ा चुक्केआ ऐ कि एह् जेह्ड़ा बीड़ा ऐ पूरा करना ऐ, हून एह् बेड़ा जेह्ड़ा रुकना नेईं चाहिदा। नशे दे खिलाफ जेह्ड़ा प्रहार ऐ कंटिन्यू रौह्ना चाहिदा। ते अगर टीम जम्मू, जि'नें इक पत्रकार हे जेह्ड़े, ओह्दे बाद च ओह् पॉलिटिक्स च आई गे, लेकिन उ'नें 12-13 साल पैह्ले टीम जम्मू दा गठन इस चीज आस्तै कीता, ते अज्ज अगर लोक उं'दा साथ देङन, पुलिस दा साथ देङन, ते इस चीज पर लगाम लगाई जा सकदी ऐ। एह् इक अपील ही उं'दी बक्खी दा, टीम जम्मू दी बक्खी दा। ते तुसें जरूर साथियें कल जेह्ड़ा ऐ ओह् तुसें उत्थै आना ऐ, तोफ आह्ली पुली पर उत्थूं दा रैली निकलनी ऐ। हून अग्गें चलने आं, बालक राम बराल होर बहुत अच्छे पराने साढ़े कवि, और उं'दी जेह्ड़ी लेखन शैली ऐ ओह् किस अपने गै ढंग दी ऐ। अज्ज उ'नें ना, जि'यां तुसें पैह्ली कविता उं'दी सनाई, अपने पैर, अपना सिर ते अपने पैर, अपने हत्थ अपना पैर, ओह् इ'यै नेहियां चीजां बड़ियां लिखदे जेह्दे च मती सारी गैहराई होंदी ऐ। अज्ज उं'दी सना दे अस जेह्ड़ा बंटवारा होआ हा 1947 दा, ओह्दे बाद च आजादी थ्होई, उस आजादी पर उ'नें कविता लिखी दी आजादी। ओह् तुस सुनो, बालक राम बराल हुंदी, बहुत अच्छा लिखे दा, ओह्दे च पीड़ा बी ऐ, दुख बी ऐ, दर्द बी ऐ, बिछोड़ा, मिलन, सब कुछ ऐ इस कविता दे बिच। तुस इसी सुनो, बहुत मजा आएगा नुहाड़ा। ते बालक राम बराल हुंदी कविता तुस सुनो। केईं बारी बस्से, केईं बारी उज्जड़े, केईं बारी बदले अपने ठकाने। केईं बारी बस्से, केईं बारी उज्जड़े, केईं बारी बदले अपने ठकाने। आई ऐ अजादी, बड़ा सुख होना। आई ऐ अजादी, बड़ा सुख होना, बज्झी ऐ मौज, आखन स्याने। बज्झी ऐ मौज, आखन स्याने। आई होग अजादी, असेंगी निं तक्की। आई होग अजादी, असें निं तक्की। नस्सो नस्स बस बर्बादी गै लब्भी। नस्सो नस्स बस बर्बादी गै लब्भी। ना मनै च शांति, ना नींदर ऐ रातीं। कदूं सुखै नै सौना, कदूं घर बौह्ना। ना मनै च शांति, ना नींदर ऐ रातीं। कदूं सुखै नै सौना, कदूं घर बौह्ना। भली बंड होई ऐ, चंगी लब्भी अजादी। भली बंड होई ऐ, चंगी लब्भी अजादी। लगदी फसलें गी करै बर्बादी। भली बंड होई ऐ, चंगी लब्भी अजादी। लग्गी दी फसलें गी करै बर्बादी। देश बंटवारे दा नेईं सुख लब्भा। देश बंटवारे दा नेईं सुख लब्भा। इक इक गिनी गिनी कट्टां माड़े ध्याड़े। इक इक गिनी गिनी कट्टां माड़े ध्याड़े। मारग साढ़े घरें गी अजादी फराटी। मारग साढ़े घरें बी अजादी फराटी। इस्सै गल्लै दा ऐ घर घर रोना, कदूं दर्शन असेंगी होना। इस्सै गल्लै दा ऐ घर घर रोना, कदूं दर्शन असेंगी होना। ते साथियो, अग्गें चलने आं हून खबरें दी खबर। इक दो खबरां न जेह्ड़ियां बड़ियां इंपार्टेंट न, उं'दे बारे च गल्ल करनी ऐ। ते ओह् कीती जा, जि'यां कल 22 अप्रैल ऐ, पैहलगाम जेह्ड़ा आतंकी हमला होआ हा, नुहाड़ी बरसी ऐ। उसदे चलदे इसलै सुरक्षा दे पूरे प्रबंध जेह्ड़े न, सब जगह पर कीते दे न। जित्थै जित्थै टूरिज्म स्पाट हैन, उत्थै जगह सिक्योरिटी जे टाइट ऐ। और लोकें बी ऐ कि कोई बी ऐसा अगर संदिग्ध वस्तु जां कोई संदिग्ध बंदा लभदा ऐ, ओह्दे बारे च तुरंत सुरक्षा बलें गी सूचित कीता जा। मती सारी जगहें पर सिक्योरिटी डिप्लॉयमेंट कीती दी ऐ, क्योंकि आतंकियें दा कोई पता निं ऐ। जि'यां उस दिन निर्दोश लोक बेचारे जेह्ड़े घूमन गेदे हे, 22 अप्रैल इक साल होई जाना, कल पैह्ली बरसी ऐ, उ'नेंगी जी उ'नें नशाना बनाया। ते दूआ, 10वीं दा रिजल्ट आई गेआ। जम्मू कश्मीर जेह्ड़ा बोर्ड दा रिजल्ट ऐ, ओह्दे आस्तै मती सारे लोक जेह्ड़े खुशियां मना दे न, बच्चे। लेकिन एह्दे च इक अपील ही कि नंबर मैटर निं करदे। 10मीं दी क्लास दे बिच सब्जैक्ट जेह्ड़े बी तुसें ले दे, जो तुं'दे मार्क्स आए दे न, कोई 99% लै दा, कोई 99 पवाइंट कुछ परसेंट लै दा, कोई 45 आह्ला बी खुश ऐ। बच्चें अंदर एह् चीज होनी चाहिदी कि नंबर मैटर निं करदे, तुस पढ़ो अग्गें, 12मीं बिच तक, बाद 2 साल होर न, ओह्दे तकर अपनी मेह्नत करो। जेह्ड़ा घर आह्लें दा बी चाहिदा, थोह्ड़ा बच्चे पर ज्यादा प्रैशर नेईं पान कि तेरे इन्ने आए जां इन्ने आए, पास होई गेआ ठीक ऐ, फेल होई गेआ तां बी। दिक्खो, एह् सिस्टम ऐ, कोई पढ़ा दा ओह् पास होई जंदा, जेह्ड़ा नेईं पढ़दा ओह् फेल होई जंदा। ओह्दे बाद च इक होर खबर, ओह् खबर एह् ऐ कि आयुष्मान कार्ड जेह्ड़े न, जेह्दा इलाज तुस करवांदे ओ, ओह् प्रधानमंत्री मोदी ने जम्मू कश्मीर आस्तै, हर नागरिक आस्तै कीते दा। 275 करोड़ दे कोल कोल जेह्ड़ा ना, एह् बकाया होई गेदा। जे ओह् जिन्ने चिर थ्होएआ निं, इन्ने चिर कार्डें पर अग्गें इलाज गै निं होना। एह् सरकार अग्गें अपील ऐ कि आयुष्मान कार्ड जेह्ड़े न, उस बक्खी ध्यान दित्ता जा। अगर एह् स्कीम जम्मू कश्मीर आस्तै लागू होई दी ऐ, ते इत्थै जेह्ड़ा इं'दा बैलेंस ऐ अस्पताल आह्लें दा, ओह् क्लीयर होए, ताकि ओह् आम गरीब लोकें दा इलाज जेह्ड़ा ओह् करी सकन। ते बाकी साथियो, हून चलने आं अपने टब्बर कोल, अपने परिवार कोल। बलबीर सिंह यूट्यूबर न इक, ते लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, तुं'दा प्रोग्राम पैह्ली बार दिक्खेआ, बड़ा अच्छा लग्गेआ।" रणजीत सिंह, बलदेव राज, बालकृष्ण, वेदपाल शर्मा, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" और जेह्ड़े गीत गजलां हियां, ओह् सारियां असें सुनियां, खास करियै सुहाग बड़ा अच्छा लग्गेआ रेखा ठाकुर हुंदा। डाक्टर रामपाल शर्मा होर न, गलक रामकोट कठुए दे, ओह् लिखा दे न, "सुहाग बहुत बधिया हा, बाकी आह्ले कवियें बी बहुत अच्छी रचना ही उं'दियां।" दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर प्रहलाद दी साढ़ी पूरी टीम, जनक राज गुप्ता, बाबू राम, पूरन चंद, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, अजय डब, मदन डब, रिंकू डब, रितु डब, आदित्य भगत, दमन भगत, शोका करियाने आह्ला, शोका लोहाई, बिल्लू पुजारी, फौजी, एह् सारे ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ साढ़ी। इ'नें बी लिखे दा कि सुहाग बड़ा अच्छा लग्गेआ। सुहाग बेसिकली साढ़ी अपना डोगरी लोक ऐ। एह् मते सारे जिसलै तुस दिखगे ओ ब्याहें च, सुहाग जेह्ड़े न कुड़ियें दे ब्याहें च गाए जंदे न। और रेखा होरें ते कमाल दा गाए दा, और हर कोई बंदा उं'दी तारीफ बी करा दा। अनन्या शर्मा होर न, एह् लिखा दियां न कि रेखा होरें सुहाग गाइयै इक होर उंचाई दी रेखा अंकित करी ओड़ी ऐ। और बाकी कविता बी बड़ी बधिया हां। मियां डीडो पर जेह्ड़ियां कवितां लिखी दियां रणवीर चिब होरें ते नन्नू और नीरज शर्मा जेह्ड़े नगरोटे आह्ले, ओह् बी बहुत बधिया हियां। ते आखा दे असें मियां डीडो दे किस्से जेह्ड़े अपने बापू हुंदे कोला सुने दे हे, लेकिन जिसलै रणवीर चिब हुंदी कविता सुनी, ओह्दे च असें पूरी डिटेल पता लग्गी कि ओह् किन्ने दलेर हे, किन्ने बहादुर हे। कैप्टन मान सिंह चौहान ने एह् लिखा दे न कि सुहाग बहुत बधिया और मियां डीडो पर जेह्ड़ियां कविता लिखी दियां हां, जेह्ड़ियां ते गाइयां इ'नें रणवीर चिब होरें ते बाकी नन्नू नीरज शर्मा होरें, बहुत बधिया हियां। और कुल मिलाइयै प्रोग्राम आखा दे बहुत अच्छा लग्गेआ। कृष्ण कुमार शर्मा जिंदराही साहब साढ़े, ओह् लिखा दे न कि तुस जेह्ड़ा सारे लोकें गी, हर खित्ते दे लोकें गी इत्थै मंच देआ दे ओ, एह् जेह्ड़ा प्रयास तुस करा दे ओ, एह् जेह्ड़ा बहुत बड़ा बड्डा योगदान ऐ डोगरी भाशा आस्तै, एह्दे आस्तै तुं'दा धन्नवाद। जिंदराही साहब, अस तुं'दा धन्नवाद करने आं, तुस अपनियां रचनां भेजा करो, मते दिनें दा तुसें भेजेआ निं ऐ कुछ, बस थुआढ़े साथियें दा सानूं साथ चाहिदा ते अस अपना कम्म करा दे आं। बलदेव राज होर लिखा दे न कि बाबा मेही मल होर बी शहीद होए। बिल्कुल, में स्टार्टिंग च उं'दा बी नांऽ लेआ महाराज। खानपुर राइट्स जेह्ड़े न, ओह् लिखा दे न कि पराने लोक जेह्ड़े न, जेह्ड़े कताबां लिखियै बैठे दे न, जिसलै उं'दियें कताबें दा किश नेईं होंदा ते नमें लखारी जेह्ड़े न, ओह् नराश होई जंदे न कि अगर उं'दा निं किश बना ते साढ़ा केह् बनना ऐ। एह् चीज कड्ढो बाह्र दमाग चा। एह् खानपुर राइट्स जी, एह् चीज कड्ढो, तुस अपना कम्म करो, तुस डोगरी आस्तै जो करी सकदे ओ तुस करो। कुतै ना कुतै लोकें तगर गल्ल पजानी ऐ, सारे बंदे धोड़ी अपनी भाशा दा नांऽ पजाना, ओह्दा प्रयास करो। अग्गें जो थ्होना उप्पर आह्ले दा थ्होंदा। हां, लेकिन बड्डें दा आशीर्वाद बड़ा जरूरी, उं'दा गाइड करना बड़ा जरूरी ऐ। एह् जेह्ड़े साढ़े बडेले न, ओह् बी ध्यान रक्खन थोह्ड़ा कि तुसें बी सानूं गाइड करना। पूजा अंशु होर न, ओह् लिखा दे कि जगती दे योद्धा हे मियां डीडो होर। राजेंद्र चंद हंथल होर लिखा दे कि मियां महान योद्धा हे डुग्गर प्रदेश दे, उ'नें उं'दे आस्तै अपनी जान दित्ती ऐ। कुलदीप सिंह किप्पी होर न, ओह् लिखा दे कि 1947 दे कोल कोल पंजाब दे इक कवि हे कृपा सागर, उ'नें मियां डीडो हुंदे पर इक कताब लिखी ही, जेह्दा डोगरी अनुवाद जेह्ड़ा ओह् यशपाल निर्मल होरें कीता और उ'नेंगी उस कताब दे उप्पर साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ। दिक्खो, गल्ल करो ते गल्लां निकलदियां। एह् नहीं पता सानू कि पंजाब दे इक कवि कृपा सागर ने मियां डीडो पर कताब लिखी दी ऐ, जेह्दा डोगरी अनुवाद यशपाल निर्मल होरें कीता और ओह्दे पर उ'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ। एह् मतियां सारियां जानकारियां जेह्ड़ियां साढ़े प्रोग्राम च आंदियां ना, एह् इस भाशा आस्तै, इस डुग्गर प्रदेश आस्तै बड़ा जरूरी ऐ। और जिंदे कोल बी इ'यै जेहियां कोई जानकारियां परानियां न, ओह् भेजा करो। बाकी कुलदीप भाई होर ते म्हारत हासल रखदे न अपनी, ओह् लिखदे बी बड़ा अच्छा न ते गांदे बी बड़ा अच्छा न। कदें तुसें उं'दा गीत बी सनाया हा। हून में परतियै उं'दे अग्गें रिक्वेस्ट करां कि इक दो गीत परतियै भेजी ओड़ेओ। ओह्दे बाद च एस करण होर न, ओह् लिखा दे न कि मोहन सिंह सलाथिया होरें बी इं'दे पर इक कताब लिखी दी ऐ, पद्म श्री मोहन सिंह सलाथिया। सलाथिया साहब, तुहानू बी मुबारखां, एह् कताब सानू बी चाहिदी ऐ। जनकार सिंह, राम स्वरूप शर्मा, रणवीर चिब, रिया शर्मा, पी एल परिहार, सब लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। स्वर्णदीप सिंह होर न, एह् लिखा दे न कि तुसें कल प्रोग्राम च दस्सेआ कि जुल्म दे खिलाफ लड़ाई ही मियां डीडू दी, ते महाराजा रणजीत सिंह दा ओह् केह्ड़ा जुल्म हा जेह्दे खिलाफ ओह् लड़ाई ही। अपने हक, अपने मान सम्मान, अपने प्रदेश आस्तै जिसलै लड़ाई शुरू होंदी ऐ, विद्रोह जिसलै कुसै राजे दे खिलाफ होंदा, ओह् भाईचारे कन्नै ते होंदा निं ऐ भाई जी। उसलै कुछ ना कुछ ते ऐसियां चीजां होई दियां हां, तां एड्डा बड्डा विद्रोह होआ और एह्दे कन्नै फिर दुनिया सारी खड़ोई गेई। ओह् डिटेल च गल्ल कीती जाई सकदी ऐ, लेकिन एह् ओह् मंच निं ऐ जेह्दे पर अस एह्कड़ी बैह्स छेड़चै। बाकी तुं'दा मता मता धन्नवाद कि तुसें प्रोग्राम दिक्खेआ और कमेंट बी कीता। ओह्दे बाद च रोमेश शर्मा होर न, नितिन जम्वाल होर न, चतरू राम होर न, सुखदेव सिंह, ओह् लिखा दे, "नंद आई गेआ महाराज।" बाकी मियां डीडो होर जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे योद्धा हे। मैक्सिमम जेह्ड़े में हून कमेंट पढ़ने न, सारे मियां डीडो हुंदे बारे च लिखे दा। सुरजीत सिंह होर न, अनिल सिंह होर न, नीरज जम्वाल न, प्रभदेव सिंह न, दविंदर पी सिंह न, बहादुर राम कैथ होर न, एह् साढ़े बड्डे भ्राऽ न बिश्नाह दे। जम्मू कश्मीर पुलिस इक बड़े बड्डे अधिकारी न। उ'नें लिखे दा, "बहुत बधिया प्रोग्राम तुं'दा, में दिक्खा दा, अच्छा लग्गा दा।" कैथ साहब, तुं'दा बी बड़ा बड़ा धन्नवाद कि तुसें साढ़ा प्रोग्राम दिक्खेआ। ओह्दे बाद च होर ओह् एह् चीज लिखा दे न कि प्रोग्राम ते बड़ा बधिया, पर एह्दे च ना नॉलेजेबल चीजां ते वैल्यूज ऑफ the जेह्ड़ियां प्रोग्राम ऐ जेह्ड़ा अजकल दा डिजिटल मीडिया, ओह् चीज दिक्खने गी मिला दी ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद जी। ऋषि कुमार पावा होर न, कृष्ण चिब होर न, अश्विनी शर्मा होर न, गौतम सिंह होर न, संजय शर्मा होर न, ज्योति चाड़क न, संजय शर्मा ललियाल होर न, हरवंश सिंह होर न, आर एस जम्वाल सिंह आर डी चौधरी, समीन सलीम अहमद, ओह्दे बाद ओह् लिखा दे न कि ओह् क्रांतिकारी योद्धा हे, डुग्गर प्रदेश आस्तै उ'नें अपनी जान दित्ती ऐ। राजेश सिंह सलाथिया न, कुलदीप सिंह मन्हास होर न, अनिल सिंह ठाकुर होर न, रूपाली नंदन होर न, रूपलाल नंदन होर न, जी आर डोगरा साहब न, रमेश चंद्र होर न, प्रीतम लाल, जोगेश्वर सिंह संब्याल, रणजीत सिंह जम्वाल, अभिषेक सिंह, संजीव सलाथिया, शिव खजूरिया, पी एस चौधरी, ओह् लिखा दे न कि बड़े म्हान योद्धा हे, लेकिन कुछ अपने गै लोकें मरोआया। खैर, चलो, में दस्सेआ पैह्लें कि इक होर, ओह् बक्खरी कुतै एह्दे पर प्रोग्राम कीता जाई सकदा। विकास चिब होर न, सोहन लाल होर न, काका दमालिया होर न। अब सोहन लाल होर न, विकास चिब होर आखा दे, "बहुत बधिया प्रोग्राम", और मियां डीडो होर साढ़े जेह्ड़े शहीद हे। काका दमालिया ओम प्रकाश होर लिखा दे न कि एआई दा इस्तेमाल सारे जेह्ड़े न, एह् जेह्ड़े साढ़े राइटर न, ओह् करन। एआई दी पैकेज जिन्ना बी होंदा, ओह् पैसे खर्चियै और डोगरी भाशा दा अगर प्रचार प्रसार करना ऐ ते गीतें राहें करो। जि'यां गीत गड्डियें बिच पंजाब दे बजदे न, इ'यां थुआढ़े बी गीत, कविता जेह्ड़ियां तुसें लिखी दियां न। असें तां इक गीत बी सनाया, "तेरी चुन्नी पर लिश्कन तारे", और ओह् इ'यै लेह् गीत ते भजन बड़े मते सारे इ'नें लिखे दे न, लेकिन साढ़े आस्तै इक मजबूरी बनी गेदी ऐ दमालिया साहब, इक परेशानी दा सबब बनी गेदा ऐ कि अस जिसलै एआई दा म्यूजिक क्रिएट कीते दा जां यूट्यूब पर इक बारी अपलोड होई दी चीज डाउनलोड करियै अस जिसलै चलाने आं ते सानूं कापीराइट दा इशू I जंदा। ओह् तुसें बी मैंशन कीते दा कि कापीराइट आह्ले इशू गी अगर इक साइड पर छड्डेआ जा ते इक अच्छा माध्यम ऐ, बिल्कुल अच्छा माध्यम। अस ते चाह्न्ने आं कि जिन्ने बी डोगरी राइटर हैन, ओह् अपने गीतें गी एआई दे म्यूजिक कन्नै अपने स्तर दे उप्पर ओह्दा प्रचार प्रसार करन, लेकिन साढ़े कोल ओरिजिनल भेजन, ओह्दा मजा किश होर ऐ, क्योंकि अस कापीराइट आह्ले इशू च नेईं फसना चांह्दे। बाकी तुं'दा मता मता धन्नवाद, तुस साढ़े पराने साथी ओ। ओह्दे बाद च रणबीर सिंह रायपुरिया होर न, ओह् बी लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ। रायपुरिया साहब, तुसें दो त्रै बारी अग्गें बी में बोलेआ, तुसें कोई कविता नहीं भेजी अपनी, आई थोड़ी इक्को भेजी पैह्ले बस, तुस बी थोह्ड़ा जेहा ध्यान रक्खो साढ़ा। ओह्दे बाद च राजा मनकोटिया होर न, दीपक दत्ता होर न, बलवीर सिंह ठाकुर, जट्ट साहब, राकेश जराल, बरिंदर गुप्ता, रणजीत सिंह, मदन लाल शर्मा, तरसेम सांसिया, हरदेव सिंह जम्वाल, चौधरी अवतार सिंह, मुनीश थापा, एह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, मियां डीडो होर साढ़े डुग्गर प्रदेश दे हीरे। राजेश्वर सिंह, मदन लाल जम्वाल, केवल नाग, राजेंद्र सिंह, रानी देवी, ऋषि पराने, मंगल सिंह, करण सिंह, अमित मोटन मुंदरी, गोविंद मल्होत्रा, दिलेर सिंह, राही बुद्ध, रोहित राजपूत मन्हास, गुरदास राधे, काका राजपूत, मुल्खराज सिंह ते मुल्खराज सिंह और मुलेर सिंह, विक्रम जसरोटिया, जगीर सिंह, सुरेंद्र सिंह ठाकुर, सुमीत सिंह, चैन कुमार शर्मा, पलविंदर सिंह जम्वाल, प्रवीण चाड़क, एस के मन्हास, राजेंद्र सिंह चिब, रजिंदर सिंह चिब होर लिखा दे न कि मता शैल लग्गेआ प्रोग्राम। इं'दी कल असें ओह् बी कविता बी ऐ ही बिच मियां डीडो पर जेह्ड़ी इ'नें लिखी दी ही, ते बाकी सारें लिखेआ कि प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ, जै डुग्गर जै डोगरी। और मियां डीडो दे बारे च सारे इ'यै लिखा दे न कि साढ़े ओह् इक महान नायक हे जि'नें अपने प्रदेश आस्तै अपनी जान दित्ती ऐ। निर्भय सलाथिया जेह्ड़े अच्छे सिंगर न साढ़े, इ'नें बी परतियै इक बारी रिक्वेस्ट ऐ, तुसें साढ़े स्टूडियो गै आएओ हून कुसै दिन। जोगिंदर सिंह होर न, रोहित राजपूत होर न, अजय कुमार होर न, ओह् आखदे अपना कम्म जारी रक्खो, बड़ा अच्छा तुं'दा प्रयास जेह्ड़ा, तुं'दा मता मता धन्नवाद जी। मक्खन लाल डोगरा होर न, रजिंदर होर न, देशराज भगत होर न, बंटी शर्मा न, जरनैल ठाकुर न, गोविंद शर्मा होर न, सरपंच हरबंस लाल शर्मा न। सरपंच हरबंस लाल शर्मा होर लिखा दे न कि असेंगी इतिहास गै गलत पढ़ाया गेआ, उस्सै दे आधार पर साढ़ी जेह्ड़ी ओह् पीढ़ी ही इक, ओह् उसी लाइन गी फड़ियै चलदी रेही। लेकिन हून आनियै थोह्ड़ा जेहा बदलाव होआ दा। गल्ल तुं'दी स्हेई ऐ कि मती सारियां चीजां ऐसियां हियां जेह्ड़ियां थोपी गेदियां हियां और ओह्दे पर कुसै ने आवाज बी निं चुक्की। ओह्दे च जरूरी निं कि सरकार दा गै दोश होऐ, ओह्दे च उं'दा बी दोश ऐ जेह्ड़े उसलै मड़ाल बनियै बैठे दे। समझी तुस बी गे होगे। सुरेश सिंह जम्वाल होर न, रवि मन्हास होर न, बलराम सिंह सलाथिया होर न, दिवाकर सिंह जम्वाल होर न, चरण दास होर न, सुखदेव सिंह, आवा जम्वाल, साहिल सिंह राजपूत, सुदेश बड़ू, विजय सिंह, एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। बाकी जेह्ड़े साढ़े अपने महान नायक हे डुग्गर प्रदेश दे मियां डीडो होर, उ'नें अपने हक आस्तै, अपने साम्राज्य आस्तै इत्थूं दे जेह्ड़ा साढ़ा प्रदेश ऐ ओह्दे पर जेह्ड़ा इक उस टाइम पर जेह्ड़े जुल्म होआ दे उं'दे खिलाफ आवाज चुक्की। गबरू सिंह होर लिखा दे न, जय हो महाराजा रणजीत सिंह की, जय हो महाराजा हरि सिंह की, जय हो जी। ध्यान जम्वाल होर लिखा दे न, जय हो मियां डीडो जी की। मैं पैह्लें आखेआ अपना अपना तर्क, अपना अपना ओह् ऐ, जो तुं'दा लगदा अपने दिला कन्नै ओह् तुसें सारे शेयर कीता। ते साथियो, प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, शेयर करेओ, लाइक करेओ, कमेंट करेओ। ते कल फ्ही मिलगे। कल रैली बी ऐ नशे दे खिलाफ, ओह्दे च सारें तुसें हिस्सा लैना। ते कल अस रैली दे बारे च बी गल्ल करगे शामीं। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।